नहमदुहु व नसल्ली अला रसूलिहिल करीम। अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। मन अमिल सालिहन मिन ज़करिन औ उन्सा व हुवा मुमिनुन फलनुहयियन्नहु हयातन तय्यिबा वलनज्ज़ियन्नहुम अजरहुम बिअहसनि मा कानू यअमलून। सदक़ल्लाहुल अज़ीम। ज़मा मुहतरम इज़्ज़तमंद अल्लाह तबारक व तआला इंसान दुनिया तरा लेगले दे और दा टूल निज़ाम अल्लाह तबारक व तआला ददी इंसानानु दफार च देनो दा चलोले दे नरदी इंसान नम च देनो दा मुतालिबा दा च ज़मा बंदा अरसम स्ता दफार पैदा कड़ी दी नुस्ताम से ज़िम्मेदारी दी लका सरंग हदीस कुदसी के अल्लाह तबारक व तआला इरशाद फरमाई यब्न आदम खलक़तुल अशिया लिअजलिक व खलक़तुक लिअजली फ़ला तश्तइल बिमा हुवा लका अम्मन अंत लहु। ए ज़मा बंदा दा हर समस्ता दफार पैदा कड़ी दी और तमा द खपल ज़ान दफार पैदा कड़ी नो च दा कम समस्ता दफार पैदा कड़ी दी दा दे चरता ज़माना गाफिल न की द गफलत वाला ज़िंदगी ज़मा मुहतरम दा अल्लाह तबारक व तआला ता न दख़ संग हदीस कुदसी के अल्लाह तबारक व तआला इरशाद फरमाई यब्न आदम अस्कुरुक व तंसानी। ए ज़मा बंदा ज़चिदेनो ता यादो और ता चिदेनो ज़ेर कड़े मा फ़इन ज़करतनी ज़करतुक कचरे तमा यादे नुज़म चिदेनो ता यादो व इन नसीतनी ज़करतुक और कचरे तमा हेर के नबियादिम चिदेनो ज़ यादो न दुम न रहीम रब दे ज़मा मुहतरमो नु चागा ज़मंग उस्तासु न कम ज़िंदगी गवाड़ी कचरेगा मंग उतासु इख्तियार कला नु अल्लाह तबारक व तआला वदा टोल निज़ाम ज़मंग उस्तासु दफार सम की नन खास कर ज़मीदारूना च देनो दा ढेर परेशान दी वली मखके 2-3 काल च देनो तमाकू खी पैसे उकलली और सकल आग शांति न फरा नल च संग दा आगे उम्मीद नु ज़मा मुहतरम पदी बानम लख का तबरकुल नती फकार पदी के च कम खैरुना कम हिकमतुना ज़मंग उस्तासु रफार ज़मंग रब इखौदी दी नु आगा ज़मंग उस्तासु को समझ के च देनो दा नाराज़ी अल्लाह तबारक व तआला दे इंसान हालात तगूरी कल पे अल्लाह तबारक व तआला द मालदारे हालात रावली नो पागी के ज़ान ल इम्तिहान वी कल द गरीबे हालात राशि पागी के बिया ज़ान ल इम्तिहान वी कल सेहत वी कल बीमारी वी कल बारहू न कीगी कल बारहू न कीगी ज़मा मुहतरम दी टोल पशा बांधे द अल्लाह तबारक व तआला यो हिकमत प्रूति खमंगा उतासु तखकारिना ज़मंग उस्तासु मखे ता सिर्फ दुनिया दा और द अल्लाह तबारक व तआला मखे ता ज़मंग उस्तासु दुनिया व आखिरत दुआना प्राती थी और असल ज़मा मुहतरम आगा ची देनो आखिरत थी द दुनिया तो खुशहाली दी दाम डी रिज़र ख़त्मे दो वाले दी और को द दुनिया परेशानी दी दाम डी रिज़र ख़त्मे दो वाले दी कि द दुनिया बीमारी दा क सेहत दे क ज़वानी दा क बूढ़ा वाले दे क माशूम तोब दे दा हर से ख़त्मी दुन की दी खुद आखिरत च ज़मा मुहतरम कम ज़िंदगी दा अगर ढेर ज़ियादा उगदा ज़िंदगी दा सोना ज़िंदगी दा इमाम गज़ाली रहमतुल्लाह अलैह फरमाई वही दज़म के नवाले तरसमान पूरे दा टोल खला दा द उरीद दानू न डकश ज़र का लपस यो मार्ग राजी यो दानत उचती दास यो वक़्त बराशी दा दानी ब ख़त्मिशी खुद आखिरत ज़िंदगी न ख़त्मी की ज़मा मुहतरम दुनिया पर गमुन बांधी मंगा उतासु ढेर न परेशान कीगो मंगा उतासु द आखिरत गम जिनो दा खपल गम जोड़ को दागी दफार तैयारी को और बाकी ची अल्लाह तबारक व तआला सुमन दुनिया ज़मंग उस्तासु पर किस्मत के लिखे लगा आगा बा मिलावी की ज़मा मुहतरम ढेर ज़्यादा मसलो दागी नसीबा मिलावी की ना
نو که موږ او تاسو خوشحالي غواړو، چین او سکون غواړو، نو زما محترمو دا د الله تبارک وتعالی په دین کې دی. مخکې څه شوي دي، څه کمې بیشې شوي دي، غلطه لاره هم اختیار کړې ده، نو په هغې باندې خو استغفار وکړو، د الله تبارک وتعالی نه معافي وغواړو او د خپلې زندګۍ د صحیح کولو کوشش شروع کړو. الله تبارک وتعالی به هم د دنیا زندګي هم ښایسته کړي، د آخرت زندګي به هم ښایسته کړي، ځکه د الله تبارک وتعالی وعدې زما محترمو دا پسې دي، دا په نیکو اعمالو باندې دي. څنګه ارشاد فرمایي: من عمل صالحا من ذکر او انثى وهو مؤمن فلنحيينه حیاة طیبه ولنجزینهم اجرهم باحسن ما كانوا يعملون. الله تبارک وتعالی ارشاد فرمایي چې نیک اعمال کې څوک وي، که هغه نارینه وي او که زنانه وي، او بیا د دې سره سره د ایمان دولت ورسره شته دی، نو الله تبارک وتعالی فرمایي چې هغې له به زه حیات طیبه ورکړم. څه مراد؟ د چین او سکون والا زندګي بوله ورکړم. او چین او سکون زما محترمو دا د ډېرو پیسو سره نه دی تړلی، د ډېرو بنګلو سره نه دی تړلی، د کارخانو سره نه دی تړلی. الله تبارک وتعالی چې چاله سکون ورکوي، د روډ په غاړه باندې به څملي، ګټه لوټه به د سر د لاندې کېږي، او داسې خراټې به اخلي چې د کروڑونو په بنګلو کې به چاته نه نصیب کېږي، د لکونو په بیډونو کې به چاته نه نصیب کېږي. او چې الله تبارک وتعالی بې ارامه کړي، نو د کروڑونو بنګله به وي او د لکونو بیډونه به وي، ټول سهولیات به وي، اسباب به موجود وي، خو سکون به ورته نه میلاوي، کې ډډې په ډډې باندې به اوړي او خوب به چې دی نو دا نه ورسي. په دې لپاره زما محترمو اول نمبر کې خپل خالق مالک راضي کو، هغه سره خپل راضینامه وکړو، او څنګه ما عرض وکړه په تېر شوې زندګۍ باندې استغفار وکړو، د الله نه معافي وغواړو. ټیک ده، په زمیندارو باندې حالات راغلي، زړه بیا خفه وي، خو زما محترمو چې کله رجوع الی الله چې دی نو دا وشي، الله تبارک وتعالی طرف ته رجوع کړو، د خپلو منځونو اهتمام کوو، د رجوع اهتمام کوو، او دغه رنګې د زکات او د عشر او د صدقې اهتمام کوو. زما محترم اکثر ګورې دا شیرونه وي، هغې د زکات اهتمام نه کوي، د عشر چې کوم دی نو اهتمام نه کوي، صحیح طریقې سره نه وباسي. نو چې کله داسې غونته کې حالات وي، نو بیا الله تبارک وتعالی ناراضه وي، او دا خو کېدی نه چې زما محترمو چې خالق دې ناراضه وي او مخلوق دې خوشحاله شي. نو زما عزتمندو که خوشحالي غواړو، که چین او سکون غواړو، نو خپل رب سره راضینامه چې دی نو دا وکړو. الله په انتظار باندې دی، کله به زما بندګان راځي، د شپې وراشي، د ورځې وراشي، په ځوانۍ کې وراشي، په پیرۍ کې وراشي، ما نه به د خپلو ګناهونو معافي وغواړي، او زه به ورته ټول ګناهونه معاف کړم. د الله نه تپوس کولو والا هېڅوک هم نشته دی زما محترمو چې د الله نه تپوس وکړي چې تا دا پلانکي ګناهګار ولې معاف کړو. نو دې لپاره ډېره ضروري ده چې د الله تبارک وتعالی سره خپل تعلق چې دا جوړ کړو. انشاءالله دنیا به هم ښایسته شي، آخرت به هم ښایسته شي.